जानी तू देख पे हेलो आज्ञा मु पृथ्वी ग्रहर एशिया महादेशर भारत देशर ओडिशा राज्यर गंजाम जिलार बेंगल ब्लॉकर मधुबे पंचायतर बेलधर ग्रामरू कहूची हेटी मां मु तमको कोन बायोडाटा मागुची तमे आगो मते कुह तमे किए कहूचा मोना पवना बापना छबिना ददना पदना माना पबिनी सासुआ लागिनी और स्थिर धोपुड़ी और गर्लफ्रेंड रानी हेलो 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 अच्छा तमे कोन मामू को ससुरंग सासुंग झियंग बडदंग सानसाली कहउछ की नहीं रे जग्ग नहीं खिया तो प्रेत कहउची हेंदी अरे सुपुज ना नहीं बा तमे कोन कोडी पेटई पइला ना कोन ओहो नहीं ना मु अंतरा मिश्र एकबे पेटेगा नहीं साला तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नाम जग बर्फी तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे जो हर्फी तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नाम जग बर्फी ए सकाळ सकाळ काई रडी छाडुछु हेंदी ए किए गोडा फोन करी मते होइना कोची नेला नेला ए देलु काई हेलो हेलो ये सोला हेलो हेलो उच कोन बे हेलो हेलो हमरा कली कोन हम टावर को ता खुंट पाउनी जे मु केमते जानिबी जाई के देखु ना हेलो हेलो तमे किए ए मोना पवना बापना छबिना ददना पदना माना पबिनी सासुआ लागिनी स्थिर दबुनी और गर्लफ्रेंड रानी अच्छा तमे किए मु अंतरा मिश्र तेरे पेटेगा नहीं साला ଭଲ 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 ଆଚ୍ଛା ତମେ କଣ ମାମୁଙ୍କ ସାନ ଭାଇଙ୍କ ଭେଣେଇଙ୍କ ବଡାଇଙ୍କ ଦଦାଙ୍କ ବଡାପାଙ୍କ ସାନ ଭାଇଙ୍କ ପୁଅ କହୁଛ କି ନାଇଁ ଶଳା ତୋ ବୋଉର ଦିଅର କହୁଛି ଓ ଦାଦା ଆଇ ମିନ୍ ଅଙ୍କଲ ମୁଁ ଏଠୁ କରୁଛି ନମସ୍କାର ଅଲଗା ଯାଏ ବଞ୍ଚିଥା ଇଏ ତୋ ମୋବାଇଲରେ କଣ ଅଧିକ ବାଲାନ୍ସ ହୋଇଗଲାଣି ଏ ନାଇଁ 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 ଏଇଟା ମୋର ଅଲ୍ ଟୋଟାଲ हेलो हेलो सो मोबाइल स्विच ऑफ कर देना हेलो बदमाश मांगिना तोरी ପାଇଁ ସବୁ ନାଟ ମୁଁ ମନା କରୁଛି WhatsApp ରେ ଫଟो ଛାଡେନ ନା ये कागु चैटिंग करे ना ए सळा को मो कथा सुनुजु ए दिन आसीबो ए हम दुआरे ए टोका का नाइन लागिवो नमस्कार नमस्कार बादले बाबूजी दादा चाहिले खुशी କିଛି ଜାଣି ପାରୁନାହାନ୍ତି କଣ ଘର ଭିତରେ ପଶି ଭିକ ମାଗିବାକୁ ବୁନ୍ଦେ ଦି ବୁନ୍ଦେ ମାଆ କ୍ଷୀର ନେବା ପାଇଁ ଆସିଅଛି ଏ ଶଳା ଏ ମୋ ମାଇକିନା ତ ଏଯାଏ କିଛି ହେଇନି ଏ ମୁଁ କ୍ଷୀର କୋଉଠୁ ଆଣିବି ବେ ए मौसा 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 से सब चिंता काहे करछते एई पर आमा देखो देखो देखो
ଦେଖ ମା ଖାଲି ଭଲ ଟିକେ ଦେଖ ଦେଖିଲି ଦେଖିଲ ତ ଏଇ, ମୁଁ କଣ ପିଲା ଜନ୍ମ କରିଛି ଯେ ତମକୁ କ୍ଷୀର ଦେବି? କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ 10 ମାସ ଭିତରେ ଏମିତି ଭାବେ କଣ୍ଡିସନ ଦେଇଦେବି ଯେ ତମେ ବି ପିଇବ ଆଉ ତମ ଘର ବି ପିଇବେ ବେଲ ଧରି ଗାଁ ଯେତିକି ଲୋକ ସମସ୍ତେ ବି ଆଉ ତାପରେ ଯାହା ବଳିବ କୋଦଳା ବଜାର ପାଉଚୁ କରି ବିକିବ ଆଉ ମୋ ଘରେ ପଶି ତ ମନକୁ ଯାହା ହଉଛି ଖାଲି ଗପି ଯାଉଛୁ ତାର ପରିଣାମ କଣ ହବ ଜାଣିଛୁ? ହେ ମଉସା ପରିଣାମ କିଛି ହବା ପୂର୍ବ ବଢେଇ ଦେଇଥିବି ନା ସେ ନା କେତେ ଭଲ ଉଚ୍ଛାଡରେ ଖାଲି ତମେ ତାଙ୍କ ଉପରେ ରାଗୁଛ। ଚୁପ୍ ବତେ ମାଇକିନା ଚୁପ୍ ଚାପ ଘର ଭିତରକୁ ଯା। ମାନିବାକୁ ପଡିବ ଖାଉନ କି ଅନ୍ୟ କାହାକୁ ଖୁଆଇବି ଦଉନ ଭାଉଜଙ୍କ ଭୋକିଲା ଆଖିକୁ ଦେଖି ମୁଁ ଠିକ ଅନୁମାନ କରିପାରୁଛି ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ ପ୍ରବଳ ଭୋକ। ତୁ ପେଟ ପୁରେଇ ଦବୁ ହେ ମଉସା ମାନେ ଥରେ ଖାଇବାକୁ ଦେବି ପୁରା 10 ମାସ ମଟ ପୁରା ଫୁଲିକିରି ଥିବ। ତାଙ୍କୁ କହି ଦଉନ ସିଏ ପୁରା 10 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ଫୁଲ କରି ଖାଇବାକୁ ଦେବେ। ତମେ ତ ଜାଣିଛ ପେଟେଇ ପୁରା ସେତିରି ଗଲାଣି ମୋ ପେଟ ଦେଖୁନା। ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ତୋ ପେଟରେ ପୁରା ପ୍ରବଳ ଭୋକ ଇଏ ଘର ଭିତରକୁ ଗଲେ ଏମିତି ନାଦି ଖାଇବାକୁ ଦେବି ଏକାନି କହିକିରି ସେକାନି ବାହାରି ପଡିବ। ଖାଇବାକୁ ଦଉଛ ମୋ ପେଟଟା ପୁରା ଶୁଖିଗଲାଣି। ଥରେ ଚୁଚୁମି ଦେବି ଖାଲି ଖୋଜୁଥିବ ଦିନ ରାତି। ତମ ଚୁଚୁମା କଥା ଶୁଣିଲେ ନା ମୋ ଦେହରେ ପୁରା ଖାଲି ଶିହରଣ ଖେଳିଗଲାଣି। ଖାଲି ମୋ ଦେହଟା ଖାଲି କଣ ହେଇଯାଉଛି। କଣ କହିଲୁ ତାକୁ ଦେଖି ତୋ ଦେହ ପୁରା ସେନ୍ତେଇ ଯାଉଛି ପୁରା ହେଇକି ର ମୁଁ ଏବେ 1242 ଗୋଟେ କାଲୁଅ ପକେଇ ଦଉଛି। ପାରିବନି କାହିଁକି ଅଦଶା ପରିଶ୍ରମ କରୁଛ ଦେଖି ବରଂ ସେ ଡିକ୍ସଟା ମତେ କରିବାକୁ ଦିଅ। ତମ ବିଦ୍ୟାଳୟ ଖାଇ କହୁଛି ସେ ପଘା ଫିଟେଇ ତାଙ୍କ ଗଳିରେ ବସିବି ତମେ ମତେ ତମ ଆଡ୍ରେସଟା ଦଉନା। ଏଇ ତାଙ୍କୁ ଆମ ଘରେ ଚାକିରି ଦଉନା। ସିଏ ନା ବାଇକରେ ବୁଲେଇ ନେବେ ତାପରେ ସାବୁନ ଲଗେଇ ଦେବେ ତାପରେ ହାତରେ ଖୁଆଇ ଦେବେ। ଫୁଲ ପିକଅପରେ ଅଛି ସିଏ ରାଜି ଅଛନ୍ତି। अरे साला पवना ये तू लुंगुड़ा को मुंह लुंगुड़ा ए साला तू देखु जे पंचपांडव न्याय जानि तू साला ए अर्जुन नाक बिंदिकिरी द्रौपदी के आनिथिले ताके 4 लोक भाग कले मुआकू केडे कष्ट रे केते बुदा नटा बुलिकी ताकू धरि के आइ तू कहू भाग मिसु एला तू राजी साला हेले तू जदि राजी गोटे काम करिवा तू दिन ड्यूटी करिवु मो राति ड्यूटी शुणे ताले मु भी राजी। भलटा तो खाली थप थप बड़ी बोई पड़ती दे खाली चाटी पकाऊ एकदम
मरी जीव जे पूरा सरा जीवन ना ए सरा के उठी पाइब ना जमा ए अनरकली क्या सुनो मु अब तो गाल ठुटके चुचुमी दे आउरी मजा चखी म थोर म काटटर को चाले चालू ना मुकड़ मरना करछि आदिले बाबूजी दादा चाहिले देखुजी दादा कोई रसिले तू हो तुझी खाइले दादा बाबूजी देखुजी दादा आई छियाजी सखी आपनी नखली पागल होची ଶଳେ ଏରେ ଗୋଟେ ଧନ୍ଦା ଚଲାଇଛ ହଁ ଶଳେ ଏରେ ଗୋଟେ ଧନ୍ଦା ଚଲାଇଛ ହଁ ଯା ଯା ମୁଁ ମନା କରୁନି ଯା ମୁଁ ଯାଉଛି ଚାଲ ନେଲି ଯା ନେଲି ଯା ହଁ ହଉ ଯା ମୁଁ ମନା କରୁନି ହେଲେ ମନ ଖୁସି ହେଇଗଲା ପରେ ଆଉ ଥରେ ए मौसा मौसा अब ठेसी कौन करबदी तमर तो सारा मूल पेटै बारुनी बरम सियाचन मो पाखे रहिलो ए अनकरी कौन मो अंधारवती मो जोइसे अंधार घरे लाइट लिबे मारिबा की आदिले बाबूजी दादा चाहिले देखुजी दादा कोई रसिले तू हो तुझी खाइले दादा बाबूजी देखुजी दादा आई छियाजी सखी आपनी नखली पागल होची
ମୁଁ ଅନ୍ତରା ମିଶ୍ର କେବେ ପେଟେଇଗା ନାହିଁ ଶାଲା तेरी झलक शर्फी